दिखे तो बहू बहुत गुस्सीली है। देखे इसने तो ओन्ना उतार के और वहां मारा अपने सिर पे तो फेंक के। बेटा इसे समझा दिए। अब इसा ही हो लिया सै काम। माँ, रिश्ता तो ये तन्ने ही करवाया था, जब तो धन के लोभ में डूब गई। क्यों, तुझे तो मिल गए थे ना 1100 रुपए? अरे मुझे क्या पता था 1100 रुपए इतना दुख देवेंगे। मैं तो पहर के टेरीकोट के लत्ते और खुश होकर न्यू चली गई थी कि बहू भी सुथरी आवेगी और धन भी भतेरा मिलेगा। मुझे क्या पता ऐसा हो जाएगा। बेटा, अब तू इसे समझा दे। ठीक है, समझा दूंगा, ले देखूं, चलूं उसके धोरे को। रे सुने के, रे मका सुने के। क्या है? के कर रही है? क्या करती? लेटी हूँ। क्यों लेटी है? क्या हो गया तेरे? मेरे सर में दर्द है, जाके एक गोली ला दो। गोली मैं लाऊंगा? और तू नहीं लाएगा तो कौन लाएगा? पड़ोसी लाएंगे? अच्छा, ले ले आऊं। ले, ये गोली तो मेरी जेब में ही मिल गई पड़ी, ले खा। एक गिलास पानी भी ला। अच्छा, ले अभी ले। जल्दी लेके आ। अरे, ए छोरा कैसे बाहर भीतर चक्कर काटता फिरे है? मैंने तो बहू को समझाने को भेजा था, यू कैसे चक्कर काटता फिरे है? और हाँ, एक बात और सुन। के? एक रजाई लाके देना, अपनी माँ वाली मत लाना, सड़ी हुई सी, मेरी नई वाली रजाई लेके देना। अच्छा ठीक है, लाया अभी। ले, यू ले रजाई, ओढ़ ले। तुम्हारे घर में कोई बाम वाम की शीशी है? बाम का क्या करेगी? बैठ के सर की मालिश कर। मैं करूँगा मालिश? और क्या तेरे फूफा करेगा? ब्याह के तो तू लाया है। हे भगवान, अब मैं कैसे करूं? ये तो मेरी माँ ने अच्छा बिजार घाल्या मेरे गले में। पता ना इसकी गेल कैसे जिंदगी कटेगी। अरे बहू के ही तो मेरी मौत आई है। चलूं ले माँ के धोरे चलूं, उससे बात करूंगा चल के। अरे बेटा राजेश, आ लिया तू? हाँ माँ, आ लिया। समझा दी बहू? हाँ, समझा दी। सारे रीति रिवाज समझा दिए घर के? और मैं कसर छोड़ूं था कुछ? अच्छा ठीक करा, चल बुला ले बहू को, रोटी खा लेगी, फिर आराम कर लेगी, सारे दिन की थकी हुई है। बुला ले, बतला ले, तू भी बोल बतला ले थोड़ी बहुत, मैं ही के बुलाऊंगा। ए बहू, ए बेटी, ए कुसम। क्या है? ए बेटी, बाहर को आइए तनक। बाहर बुला के क्या मेरा टीका करेगी? हाँ, ए ये बहू कैसे बोले? बेटी, म्हारे तै कोई गलती होगी के? ना, गलती तो मेरे से हुई है, जो तुम्हारे यहाँ आके बंध गई। हाँ, ए बेटी, न्यू ना बोल्या करते, आजा रोटी खा ले। देखे सेली होण लग रही है रोटी, रोटी खा के फिर सो जाइए। मैं ना आती नीचे, पहले अपने लाडले को रोटी खिला दे, फिर मेरी रोटी ऊपर भेज देना। है, ए ये बहू कैसे बोले? अरे बेटा राजेश। हाँ। अरे बहू नीचे ना आ सके के? अरे नीचे कैसे आ जावे, थकी पड़ी है बेचारी। क्यों, कहीं खेत जोत के आई है? ए चुप रह, घणे ना बोल्या करते। बेटा राजेश, ले ये रोटी ले और दाल ले, और ये ऊपर ही जाके खा लियो दोनों मर्द बीर। ले माँ ला, ले ऊपर ही लेके जाऊं। हे भगवान, हे अच्छा बहू बादशाह आया। 8 बज लिए, बहू बनने में तो कोई सा उठ के नहीं आया। 4 बजे तै बूढ़ी माणस लग रही हूँ, गोबर गेर के आई, डांगरों को सानी करी, न्यू नहीं दो घड़ी राम का नाम लेने की फुर्सत मिली हो। और दिन तो ऊ छोरा भी 5 बजे उठ के न्यार फूस कर देवे था, आज वो भी ना उठ के आया। हाय, ए तू भी अभी उठ के आई है? अरे क्यों रुक्का दे रही है? मुझे बता के काम है। अच्छा, तू इतनी लंबी ठाड़ी होगी, तुझे अब न्यू ही पता ना चलिए कि घर में कौन सा काम है म्हारे में। क्यों, काम बताओगी तभी तो करूंगी। तुझे कुछ काम ही ना दिखता है घर में। ले राजेश का ताऊ भी आ लिया। ए बोड़िया, ए मका तू इतनी छो में क्यों आ रही है? जब मेरी गैल छो का काम करेंगे तो छो ही आवेगा, और के मैं नाचण लगूं? छो की बात पे तो छो ही आवेगा। मका तू पहले मेरी बात सुन। हाँ, के सुना? कौन मरे बल घटे, कौन मरे दुख हो, कौन मरे आदर घटे, कौन मरे सुख हो। दिखे प्यारा भाई मरे बल घटे, प्यारा पूत मरे दुख हो, प्यारी लुगाई मरे आदर घटे, भाई क्रोध मरे सुख हो। मका तू क्रोध में क्यों आ रही है बावली? हाँ, मैं छो में कैसा ना आऊं? दाऊ दिखे जी जो थारे धोरे खड़ी है ना सूधी, जिसे तुम सूधी बताओ, यू अभी सो के उठी है 8 बजे, और बहू बनने में तो अभी कोई सा नहीं उठा, जैसा रात जागरण में गए हों। अजी, मुझे काहे को सुनान लग रही हो तुम? मन्ने इस घर में के काम ना करा? मन्ने तो सारे काम करे हैं। अरे चुपकी रह, के काम करा तन्ने? जब तू आई, जब ही आते आटा पीसने की चक्की आ गई। काम तो हमने करे, चार चार धड़ी हाथ ते पीसे करे थे। अरे काम तो मन्ने भतेरा करा, तुझे लड़ना तो लड़ ले। के करा तन्ने? के कर रखा तन्ने काम? रोज यू नहाना, सिर धोना और लत्ते धोने, और एक यू पोचा और आ गया। देखे, हमने ना करे ऐसे काम, हमने तो काम की ढाल काम करा। मुझे कुछ भी ना पता, मैं तो सारे दिन काम करती फिरो जाऊं, फिर भी न्यू कहो जाओ, यूं ना करा, ऊं ना करा। ए रहन दे, रहन दे, के करे तू काम? ऐसे काम तो मैं चलती फिरती कर दूं, कमेर करे या तो। ए चुप बैठ जा, धोले मुंह वाली, सारे दिन तो काम करती फिरो जाऊं, कदी घेर में, कदी घरों। तन्ने कौन से ज्वार के भरोटे काट दिए? काम करा, काम करा, फिरै सारे गाम में रुक्का देती। ऐसा काम तो मैं पाँव बांध के कर दूं। घर का काम दिखे सारा करा मैंने। रहन दे तू पैने मुंह वाली, मिट्ठी बिजली के, समझी समझी कर रही है। है जो इतना काम करने वाली होती ना, तो अपनी ससुराल में होती। तीन सांसें पड़ी हैं हमारी छाती पे। अरे देख ले री माँ के कह रही है या। दिखे मेरी छोरी तो कुछ कहने की जरूरत नहीं है, थारा दिया ना खाती, अभी तो मेरे हाथ पाँव चल रहे हैं, सारा हिल्ला फूकू घर का। मेरी छोरी तो कुछ कह मत दियो, तमने जानी है नहीं तो। के कह दी मैंने इसे, फांसी लगा दी इसके? और के, फांसी इस तै बड़ी होवेगी? है, म्हारा सिर फोड़न को तो तू तैयार हो रही है। ए राजेश की माँ, राजेश की माँ। हाँ, के कहो? ए, मका कमबख्त, तड़की तड़क काहे को लड़ रही है तू इनकी गैल? बताओ मैं के करूं, जब तै थारा भाई सुरग में गया है, मेरा तो जीना हराम कर दिया इन्होंने। एक तो यू बहू छाती पे बैठी थी, दूसरी और आ गई ऐसी। मका राजेश की बात ही के तू न्यू ना करे, मेरा भी जी कच्चा हो तेरी बात सुन के। 9 बज लिए, पर कोई सा भी सो के नहीं उठा। कोई बात ना, तू इन्हें समझा ले, ये तेरे ही बालक है। और तू फिकर क्यों कर रही है? अभी तो हम जिंदे हैं। बस और के करूं, थारा ही तो सहारा है, ना तो ये बहू बेटा ना मुझे ना जीण दे, 4 दिन भी इनका बस चले तो ये 2 ही दिन में मुझे हाथ पकड़ के बाहर काढ दें। अरे सुने के, मका माँ छो में आ रही है। फिर मैं क्या करूं? तू क्या करती? चल के नीचे कुछ काम धंधा कर ले। मैं नहीं जानती कोई काम वाम, मुझे तो बिस्तर पर चाय पीने की आदत है। एक चाय बना के ला फटाफट। मैं लाऊंगा तुझे चाय बना के? और कौन लाएगा? तेरा नौकर लग रहा हूँ मैं? हाँ, और क्या? तू नहीं लाएगा तो कौन लाएगा? मेरे पिताजी ने खरीद रखा है तो। मैं खरीद रख्या हूँ? के बात है, कैसे ओली सोली बोल रही है तू? क्या बोल रही हूँ? सही बोल रही हूँ। जब मेरी शादी हुई थी, मेरे पिताजी ने इतना दहेज दिया कि मुझे काम करने की कोई जरूरत नहीं है, सारा काम अपने आप करो। अरे काम तो सारा हम कर लेंगे, तू पिलंग पे लोटी रही है महारानी। और क्या, जब मेरे बिस्तर पे चाय पीने की आदत है तो अब तक चाय क्यों नहीं आई? मैं ल्याऊंगा तुझे चाय बना के। और क्या, तेरा बाप लाएगा? तेरे एक मारूंगा चाटा खींच के मुंह पे, बोलने की तमीज सीख ले। नीचे जाके माँ के काम में हाथ बंटवा ले थोड़ा बहुत। तू कर ले अपनी माँ के साथ काम जाके, मैं नहीं करती। मेरे पिताजी ने तुझे खरीद रखा है, तुझे मेरी चाय तो क्या, मेरी सैंडल पॉलिश करनी पड़ेंगी, मेरे कपड़े ड्राई क्लीन करने पड़ेंगे, ना तो किसी दिन ऐसा इलाज करूंगी कि तुम याद रखोगे। क्या करेगी तू? किसी दिन कूण में ला दूंगी, समझा ले।